वो छत्तीसगढ़ मा जनम धरो। ए मोर छत्तीसगढ़ के माटी, जेला सुत उठ के पाँव परंव। एकर छत्तीसगढ़ के माटी, जेला सुत उठ के पाँव परंव। एकर छत्तीसगढ़ के माटी, जेला सुत उठ के पाँव परंव। चल मोर भैया। मोर धरती हे महान गा, मोर भुइयां हे महान। मोर धरती हे महान गा, मोर भुइयां हे महान। धरती हे महान गा, मोर भुइयां हे महान। मोर धरती हे महान गा, मोर भुइयां हे महान। धरती मा खेलेन कूदेन, धरती मा खेलेन कूदेन, इही मा देबो परान गा, मोर भुइयां हे महान। धरती बड़ा महान हे मोर भैया। हाँ मोर भाई। इही धरती में आहन संगवारी। हाँ संगवारी। इही धरती से जाना हे मोर भैया। जाना हे भैया। चल मोर भैया। मोर धरती हे महान गा, मोर भुइयां हे महान। मोर धरती हे महान गा, मोर भुइयां हे महान। धरती मा जनम धरे गौतम गांधी राम हा। गौतम गांधी राम हा भैया, गौतम गांधी राम हा। गौतम गांधी राम हा भैया, गौतम गांधी राम हा। यशोदा खेलिन कूदिन किशन अउ बलराम हा। किशन अउ बलराम हा भैया, किशन अउ बलराम हा। किशन अउ बलराम हा भैया, किशन अउ बलराम हा। रावण मिट गे धरती मा, रावण मिट गे धरती मा, होय संत समाज गा, मोर भुइयां हे महान। ए शरीर पानी के फुटका हे दिनेश। हाँ भैया। कब फूट जाही तेकर कोई ठिकाना नहीं हे। कोई ठिकाना नहीं हे संगवारी। चल मोर भैया। हाँ। ए धरती माँ के सेवा बजा लेथन मोर भैया। सही बात हे भैया। मोर धरती हे महान गा, मोर भुइयां हे महान। मोर धरती हे महान गा, मोर भुइयां हे महान। आज देखो ये भारत मा होगे हे अंजोर। होगे हे अंजोर भैया, होगे हे अंजोर। होगे हे अंजोर भैया, होगे हे अंजोर। गली गली मा बिजली बत्ती, घरे घरे मा बोर। घरे घरे मा बोर भैया, घरे घरे मा बोर। घरे घरे मा बोर भैया, घरे घरे मा बोर। ये जिंदगी के काहे ठिकाना, ये टोला के काहे भरोसा, होही संत समाज गा, मोर भुइयां हे महान। ये हाँ। ए शरीर पिंजरा के सुआ हे दिनेश। हाँ मोर भैया। पिंजरा में हे तब तक के सुआ हे। सुआ हे। पिंजरा से उड़ा गे तेकर कोई ठिकाना नहीं हे मोर भैया। हाँ भैया। चार दिन के चांदनी फिर अंधेरी रात। सही बात हे मोर भाई। अरे कब का हो जाही तेकर कोई भरोसा नहीं हे मोर भैया। हाँ भैया। चल मोर भैया। चल संगवारी। धरती हे महान गा भैया, भुइयां हे महान। धरती हे महान गा भैया, भुइयां हे महान। ये धरती मा खेले कूदे, ये धरती मा खेले कूदे, इही मा देबो परान गा, मोर भुइयां हो। चल गा हमन दोनों संगवारी संघरा आहन। कोन जनी काकर घर जाके बइठ गे ते, ओला जाके पता लगाना चाहिए। अरे वाह, चल भैया, काली केहे दिनेश हे, अबे यार, हमर गांव भर्रीटोला में गोवर्धन मनात हन कहिके। चल भैया, बहुत दिन होगे मुलाकात नहीं होय हे, इही बहाना म कम से कम मुलाकात हो जाही, चाय पानी घलो हो जाही, चलना चाहिए यार। हैं? अब बताओ, भर्रीटोला वाला भैया मन ल केहेंव, जे दिन बात करिन ते दिन, गोल्ला ढीलहूं, सफेद वाला ढीलहूं कहिके। कहां करलूटहा गोल्ला ले ढीले हे, आंख मोर ऊपर झपात हे। अइसन मार मारहूं ना, अइसन मार मारहूं, दोनों गोड़ हाथ। या। जय राम। जय राम। हो जाही तो। जब देखबे तब उल्टा पुल्टा गोठियाही। तोला गोल्ला रे कहाथे। अइसे त मैं गोल्ला रे बरोबर दिखथों, आदमी घलो चिन्हारे नहीं आय रे। ये बता। हाँ। ते कहाँ जात हस? मैं तो तोरे घर जात रहे हूँ। काबर गा? अरे भाई, भर्रीटोला वाला भैया मन हमला बलाय हे। हाँ। देवारी गोरधन खुंदाना हे कहिके। हाँ, हाँ, हाँ। त मैं एक झन का जाहूँ कहिके मैं तोर घर आत हूँ यार। अउ मैं का कहत हूँ? हाँ। आन दिन तो बलाथे। आज नहीं बलाथे का? आज कइसे नहीं बलाथे? अरे मैं तोर बिना मोर काम नहीं होना यार। कमला हे का अइसे कहाथे? काला रे? तब ओ पाय के ना, हाँ। तोला खोजत मैं आत हूँ। अइसे? हाँ। तब जाबो? कहाँ जाबो? दाऊ घर? दाऊ घर जाबो नहीं जी। अरे हो यार, मान सम्मान नहीं करे हे। तब जी। तिहार के बहाना म कम से कम मान सम्मान। चल, चल, हाँ। चल, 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 चल। यहाँ गड़बड़ हे यार। का हे जी? यहाँ पूरा संकरी म कपाट लगे। संकरी म कपाट लगे। अरे भाई, कपाट में संकरी ह लगथे। अइसे? तब? तारा देवा हे। हाँ। दाऊ नहीं हे, सियान दाई होही, चल बलाबो। त एक काम कर। कइसे? तिही आवाज दे रे भैया। अइसे? हव। अरे आवो। ए, सियान दाई, आ, यहाँ, यहाँ, यहाँ। आवो। ए दाई, आ, आ, आ। जल्दी आ। आ। आ सियान। या। हरे हरे। विपत्ति हरा। आ दाई। हरि माँ। बंदी ना छोरो बंदी। हरे हरे। विपत्ति हरो हरि मोर। बंदी ना छोरो। ले देखे, यहाँ दे। ओम जय कबरी छेरी, स्वामी जय कबरी छेरी, डारा ला खाए, पाना ला खाए, अउ हागे लेड़ी लेड़ी। ओम जय कबरी छेरी। हे सरस्वती मैया, मेरे खाली स्थान जगह में किसी प्रकार के विघ्न बाधा। कस रे सूत्रधार। कइसे? तोर रामलीला आज ले बाँचेच हे रे। अभी मर गे। ए डहा आ। ये फटाका फूटत हे, अब मरही। मैं तोला ये पूछथों। कइसे? ते मोला का कहेस, मैं दवई ला बलाय ल जात हूँ कहिके, त कहाँ हे? त नी गे रहेंव। त कहाँ हे? आँखी म देखथस? त आँखी म देखही नहीं त कइसे कान में देखही? त ये का बरोबर लागथे? अच्छा, ए भाई सगरू। हाँ। समय हे आँधी के रात। ए बात। माईलोगिन के सोच समझ के करबे बात, नी त लगही दू चार। अच्छे। कहाँ जात हे? जात हे। कहाँ जात हे? जात हे। पता लगा के जाओ। हाँ। रुक। या। कोन? कोन? ये कुलंजर? ये कोन बुल्ली? ते ह मोला कहे। कहंव, ये कैमरा वाला ल केहेंव। तोला केहेंव सियान, तोला। अई का होगे गा? अच्छा, ते ये बता। हाँ। वो घर से निकले का कहे, का नहीं कहे? हाँ। पूरा भर्री टोला वाले मन सुन डरिन। अई। ये बात ला कोई नहीं बताहू? हाँ। तब तुंहर बाबा इसका हो। सुनत हस भैया? काय? ए भर्री टोला दीदी बहिनी मन ला। हाँ। इहाँ के बाबा भैया मन ला। मैं ह कहीं नहीं केहेंव, ते मन मोर बर काबर बचका करही गा? ए बात ला कोई नहीं बताहू, हाँ। तब तुंहर बाबा इसका हो है। मैं पूछूं तेला बता डारबे? ए का बात हे भैया, पूछ ना गा। चल ए दे करा। अच्छा, मैं पूछूं तेला बता डारबे? ए का बात हे, पूछ ना गा। चल ए दे करा। अच्छा, मैं पूछूं तेला बता डारबे? ए पूछ ना भैया। ए दे करा। ये ले तो मोला पूछ। चल गा। मैं तोला पूछथंव सियान। हाँ। बिपत हरो हरि मोर। हाँ भैया। बंधना छोरो बंधी छोर। हाँ गा। ये कते करा के बात हे? कोन किहिस? काबर किहिस? कते कर किहिस? कते समय म किहिस? कते जगह म किहिस? कते बेरा म किहिस? अउ किहिस त किहिस। जानो मानो वकील हरे तइसे एकदम लाइन से पूछत हे। काय? तिही पूछ ले। ए डहर आ। कइसे? मैं तोला ये पूछथंव। हाँ। तोला माईलोगिन मन सन गोठियाय ला नइ आय? मोला माईलोगिन मन सन नइ आय। त काकर सन गोठियाथस? लड़की मन सन जादा। लड़की मन सन गोठियाथस? महिला मन तो मोला खुद डर्राथे ना। अइसे? हाँ। सबसे पहिली ते माफी मांग यार। अच्छा, कइसे मांगों यार? हे मोर दाई ददा हो। हे मोर दाई ददा हो। मोर से गलती होगे। तोर से होगे बेटा। तब मैं का गलती करे हंव? ये गलती होगे। अरे, एला मैं तोर बर बोलत हंव रे। अच्छा, मोर बर बोलत हस। हाँ। ठीक हे। मोर से गलती होगे, मैं तुंहर मन के लइका हंव, मोला माफी दुहू, अइसे कहिके बोल। मैं तोला माफी दे डरे हंव। अच्छा, मैं बोलों जी? ते हा बोल। अच्छा, चल मैं बोलत हंव। हे मोर दाई ददा हो। एमन तो पूरा महिला मन। अच्छा, हाँ, यहाँ रहा बइठे। हे मोर ददा भइया हो, हे मोर दाई हो, हे मोर मौसी मौसा हो, मोर से गलती होगे, मोला माफी दुहू। काबर? तुंहर मन बर लइका होत हंव। अबे तोर बर दिमाग खराब होथे ते। आज ले मैं नइ हों ददा। तोला उसने कहे ल केहेंव रे। कइसे कहूँ? तुंहर मन के लइका हों, मोला माफी दुहू, अइसे कहिके कहे ल कथंव, त तुंहर मन बर लइका होत हंव। अच्छा, साफ साफ नइ बताथे यार। त मैं साफ साफ बताय रहेंव रे। अइसे? तब? तुंहर मन के लइका हों दाई हो, मोला माफी दुहू, मोला माफी दुहू, सबेरे हो जाही, इही भर्री टोला में कोई रूख राई में फांसी दे। चल बने बने गोठिया। ये सियान। हाँ भइया। साफ साफ पूछो दाई। अरे देखे बहिनी हो, जतिक जानकी आहूँ या, ततिक जानकी ला देखत हंव। ओ डहन जाथे चकचक बय बय करत हे, ए डहन आथे चकचक बय बय करत हे। अबे दोनों झन ला देखथंव बहिनी हो, सुंदर राम लक्ष्मण की जोड़ी बरोबर दिखत हे। रामलीला में करत रहेन ना, वो पूरा देख के समझ गे हे। अच्छा, हमला कहे वो? हाँ। ये रहा है। हमन ना, हाँ। आए बार भ्राता मैं, हाँ भइया। राम राम। हाँ गा। ए भ्राता लक्ष्मण हे। हाँ भइया। ते सीता मैया। हाँ। मैं अब नइ रहंव। कहाँ जाबे? मैं 4 महीना के लिए बनवास। 4 महीना के लिए बनवास जाबे, उहाँ का बूता करबे? हैं? का बूता करबे? चारा म जिमी कांदा बेच। ए जिमी कांदा बेचे ल जाही। ये रे कहे। बने बने तो गोठिया रे। ए सियान। हाँ भइया। ये रहा, ये खंभा छेंद देथे। हाँ गा। अच्छा ये बता। हाँ। साफ साफ पूछ सियान। अरे देखे बहिनी हो, एमन कहाँ आथे, कहाँ जाथे, कहाँ के रहवइया हरे, जाके पता कर लेथंव, एमन कोन डहर के हरे तेला। कस भइया। काहे? मैं तोला पूछथंव गा। हाँ। तुमन कोन डहर के हरो भइया? अच्छा, हमला कहे? हाँ। मैं ह त आए बर अपन ददा डहर के हंव। हाँ गा। ये अपन ममा डहर के। हाँ भइया। ते कोन डहर के ते पता नहीं। यहाँ काम मारे ये कथों। यहाँ काम, मैं तोला ये पूछथंव, देखबे दोनों झन भाई हरन, अउ मैं ह ममा डहर के, वो ददा डहर के कहाथे। ते भइया जी। तब कइसन असन लागथे? हैं? कइसे मुहूरन गढ़न अलग हे? अरे, कुछ ना कुछ परिवर्तन होथे रे बाबू। हे ना? तब ए, सियान। हाँ भइया। बने साफ साफ पूछो मैं तोला ये पूछूं भइया। हाँ। तुमन कोन जिला के हरो कथों गा? अबे, ऐसे तेरे को साफ साफ पूछना चाहिए ना। अरे, इसने तो पूछत हों गा। आए बार तो मैं मुसवा बिला के हंव। हाँ भइया। ये छुछू बिला के। हाँ गा। ये ढोड़िया बिला। इतना मोर दिमाग खराब कर देथे आदमी हा। ये लइका पिरपिटी बिला के। कस रे? ये हमर सगे भांची। ए! काय? ए डहया, तोला का पूछथे? बिला पूछथे, बिला। हैं? बिला पूछिस हे जिला। का की? जिला की जिला। जिला का? हव। मरना हे यार, मैं बिला सुनथों यार। बिला सुनथस, भैरा हो गेस का रे? हैं? बने बने गोठिया चल। ये सियान। हाँ भैया। बने साफ साफ पूछो। सुनत हस भैया, पहिली बने सुन ले कर गा, तब ते गोठियाए कर भैया। तोला मैं ये पूछों भैया, तुमन कोन गांव के हरो? तुमन जिला कहाँ पड़थे? तुम्हर थाना, तुम्हर पोस्ट ऑफिस, तोर राज्य का हरे भैया? अच्छा, राज्य के बारे में पूछो। हव गा। अरे उही ला भाग नहीं पूछते। उही ला तो पूछत हों भैया। हमर गांव के नाम हे ग्राम खलारी। हाँ भैया। पोस्ट खलारी। हाँ भैया। तहसील डौंडी। हव गा। थाना बालोद। हाँ भैया। जिला बालोद। हव गा। मध्य प्रदेश के रहने वाला हूँ। काय? मध्य प्रदेश में रथस? कहाँ रथों? त मैं तो छत्तीसगढ़ के रहवइया रे। त कइसे आज ले मोला पता नहीं? त ते तो बड़ हुसियार हों कथस का रे? त एक दू झन तो कम से कम बतातिन, इतना अड़हा आदमी यार, हमन। अरे ओ मन हुसियार हे, ते गधा हस। अइसे? तब अउ का हे त? ले तब मैं ही गधा हूँ। अउ का हे त? ये सियान। हाँ भैया। मोला जतिक पूछना रहिस ते पूछ डरे। हव गा। ये बाबू कहाँ रथे? हाँ। का खाथे? का पीथे? अउ पीथे, कतिक पीथे, तेला पूछो। हाँ भैया, सुनत हस भैया? हाँ। मैं तोला पूछथों भैया, तुमन कोन गांव के हरो? हाँ। तुमन जिला कहाँ पड़थे? तुंहर थाना, तुंहर पोस्ट ऑफिस, तुंहर राज्य कहाँ पड़थे भैया? अइसे? हाँ। हमर गांव के नाम हे लाटाबोड़। हाँ। भगवान कसम, अइसन नाम नहीं होना चाहिए। ये कोई गांव के नाम हे का लाटाबोड़? लाटाबोड़ काला कथे? भात चपचपहा गिल्ला रथे ते लाटाबोड़ कथे। हैं? एक तो दार सन खाबे, निक बेसन सन खाबे, जादा होई दाई हो, नरी मटक जाए। आज गिल्ला भात खाए हो दाई हो, तेकर सेती ये गोठ गोठियाथे। सियान। हाँ भैया। हमर गांव के नाम हे लाटाबोड़, हव गा। पोस्ट पड़थे लाटाबोड़, हाँ भैया। तहसील अउ जिला पड़थे बालोद, हव गा। छत्तीसगढ़ के रहवइया हूँ। आई हाँ भैया। हमर मन के नाव गांव ल तो ते पूछ डरेस। हाँ। तैं कहाँ के रहवइया अस? कहाँ आत हस? कहाँ जात हस? कम से कम तोरो पता ल त हमला बता दे। ए, मोला पूछेस भैया? हव। मोर गांव के नाम हरे गा, डौंडी के तीर में भैया मोर गांव, कोटा गांव के रहवइया हरों भैया। अइसे? हाँ। अच्छा ये बताओ, हमर ग्राम भर्रीटोला में जेन जेन दाई ददा मन चावल शक्कर नी लाए हो, भर्रीटोला कोटा म चल दुहू। काबर? हमर घर भाई चावल, शक्कर, नमक, माटी तेल, अदरक वदरक सब ला डरे। अच्छा ये बता। हाँ। तोर बाई गिस गा? कहाँ रे? सोसाइटी कोटा, चावल वाला। चावल वाले कोटा? हाँ। मैं तोला ये पूछथों बाबू। सामान देथे, सामान। अइसे? हाँ। त सामान देवइया इहाँ आए रे। आगे? मैं तोला ये पूछथों, हमर मन के कारड हा लाटाबोड़ खलारी म बने हे, त ये भर्रीटोला में चावल दिही रे? त यहे हिसाब से नहीं दिही का? का हिसाब से? ए, माने कारड हिसाब से। त इहाँ कोटा में चाउर देवइया आहे, गाँव के नाम ल बताथे, कोटा गाँव कहिके, त कोटा वाली आहे कथे। त ये का हे? ये हे? अरे, ये तो अपन गाँव के नाम ल बताइस हे रे पागल। कोटा गाँव? तब रे। फिर निकतिस का ग्राम कोटा गाँव कहिके। मैं चावल शक्कर वाले कोटा गाँव होही। चावल शक्कर वाले कोटा गाँव हे। मेरे कहे के, ये सियान? हाँ भैया। अच्छा ये बताओ। हाँ। कहाँ जात हो, कहाँ आत हो, तेला साफ साफ बताओ। सुनत हस भैया? हाँ। मैं सुंदर तरिया ले नहा के, लोटा में जल ला लेके। ये सही में जल ए दाई? ए, जल हरे भैया। येला मोला देव। ए, काबर गा? मोला बहुत जोर से बहिर ला। ये देव हटाओ, मैं घसेटी मार लूँ। सुनत हस भैया? हाँ। ए लोटा में जल ला लेके भगवान भोलेनाथ के मंदिर में जाहूँ, अउ ओकर चरण में चढ़ा लूँ कहिके जात हूँ भैया। चरण में? हव गा। चरण में चढ़ाहू ना? हाँ भैया। ले चलो, चलो दाई, हमू मन, मने हमरो चोला तर जही, तुँहर संग जाबो ते। चलो भैया। जतका भी पाप करे हन, हाँ। ए बाबू के सबो धोवा जही। चलो भैया, चलो। तीनों प्राणी मिल के भैया भगवान भोलेनाथ के मंदिर में जाबो, ले चलो। लोटा के जल ला चढ़ा लेथन। चलो सियान, चलो। चलो गा। अई पति हरो हरि ओम। अई बंधे ना छोरो बंधी। तुम्हारी छोड़ के प्रभु जी कोनो नहीं हो। तुम्हारी छोड़ के प्रभु जी कोनो नहीं हो। तुम्हारी छोड़ के प्रभु जी कोनो नहीं हो। तुम्हारी छोड़ के प्रभु जी। दाई। हाँ भैया। वाकई में किसम किसम के मंदिर देखा देस या। हव गा। एक से एक देवी देवता वो। हाँ भैया। काला लाल कबरा चितकबरा सब देवता च हे वो। सब झन देवी देवता हरे भैया। ए दाई। हाँ। यहाँ दू झन माता आय हे, तहू मन देवी च हे वो। ओ मन ह देवी च हरे भैया। मार लख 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 करत हे वो। हव गा। हैं? अच्छा, यहू देवी च हे वो। अउ देवी च हरे भैया। एक नंबर हे दाई। हव गा। हाँ। अच्छा, कौन कौन देवी बाचे हे? चलो भैया। कौन से मंदिर बाचे हे? अउ ना मंदिर हे, ओकरो तुमला दर्शन करा देथों गा। मार, वह गहना जेवर पहने हे दाई। ए, कैसे करबे भैया? देवी मन पहिनबेच करथे गा। चल सियान। ए, चलो भैया। चलो। ऐ पति हरो हरि, ऐ बंधे ना छोरो बंधे। तुम्हारी गोर के बाबूजी, कोनो नहीं मोर। तुम्हारी गोर के बाबूजी, कोनो नहीं मोर। हरो हरि बोल। बने बने या। ये सियान। हाँ भैया। ये माता सन गोठियाहूँ केहेंव, नी गोठियाइस वो। एक माता सन का गोठियात भैया, वो तो पथरा के बनाए हुए माता हरे गा। ये तो जाता सन गोठियातेंव। ले हो भैया। चलो, कौन कौन से मंदिर बाचे हे? चलो भैया, एक लास्ट वो मंदिर को दर्शन करा देथों तुम। चलो सियान। ऐ विपति हरो हरि, ऐ बंधे ना छोरो बंधे। तुम्हारी झोली के तुम्हारी झोली के अब बताओ, मोर संगवारी लान लिस, छोड़ के घर भगा गे। कहाँ जाओं? एके झन नी जाओं। ये टूरी मन तो घलो नी लेगे। एकर ठेंगवा चाट। जात हों भैया, दाऊ घर जाहूँ, चाहा पानी पीहूँ, ओकर बाद घर चल दूहूँ। चलना चाहिए यार, चलना चाहिए। अरे देखे बहनियों, देख लिया, हमर घर के सियान ह सूत के उठे, कहाँ आथे, कहाँ जाथे, ओला घर कुरिया के एको कनी चिंता फिकर नी रहय। आते तो घर में आ ले ले दाऊ, तोर मजा ल मैं ह बतात हों या।